ये मेरा घर पुणे सिटी में है मुझे ये अर्जेंट बेचना है आपको मेरा फोन नंबर मिल जाएगा मुझे अर्जेंट ओनर है बराबर ना और आपका घर यहाँ पे बेचना है पुणे सिटी के अंदर सही ना सही। और ये तीन मजली का घर है बराबर ना घर है और आपका नंबर भी यहाँ पे मिलने वाला है ओके मेरा घर तीन मंजली का है मुझे बहुत अर्जेंट बेचना है मैं घर की ऑनर हूँ मुझे घर बेचना है मैं इस घर के ओनर हूँ मेरा घर तीन मंजिल का है मुझे उसे बेचना है अर्जेंट में यहाँ पर कोई बात की कर... तकलीफ नहीं है यहाँ स्कूल कॉलेज मार्केट सब नजदीक है इधर कोई बात का प्रॉब्लम नहीं है मैं कारपोरेशन एरिया में के इसमें रह रही हूँ हद में हूँ यहाँ पे सब वो बात की सोई है जय महाराष्ट्र जय जय पुणे आपले सह से स्वागत है पुणे प्रॉपर्टी व्यू या चैनल वरती डायरेक्टली ओनर हाँ ओनर अपने कई लोग खोटी खोटी मिस झूठी ऐड बनाते रहेंगे बरबर ना हम झूठी ऐड नहीं बना रहे आप इस घर की ओनर है बराबर ना और आपका घर यहाँ पे बेचना है पुणे सिटी के अंदर सही ना और ये तीन मजली का घर है बराबर ना और आपका नंबर भी यहाँ पे मिलने वाला है ओके मंडली हा जो वीडियो है ना खूप स्पेशल असणार आहे कारण की बघा ओनर स्वतः आपल्या या ऑफिसमध्ये आलेले मी ऑफिसमध्ये बसून हा व्हिडिओ करत आहे आता एक एक इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाणार आहे व्हिडिओ थोडस लांब असू शकतो पण तुम्हाला व्हिडिओ सोडायचा नाही अजून एक सांगतो मी तुम्हाला पुण्यामधल्या वेगवेगळ्या लोकेशनचे पिंपरी असू द्या किंवा सिटीमधला कॅम्प एरिया असू द्या किंवा कुठला पण लोकेशन असो त्या पुण्यामधला तुम्हाला डायरेक्ट मालकाचे नंबर पाहिजे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक वेबसाईटचं लिंक दिलेलं आहे तिकडे तुम्ही क्लिक करून ती डायरेक्टली मालकाची वेबसाईट असणार पण तिकडे पेड करायला लागणार खर्च करायला लागणार तेव्हा तुम्हाला तिकडे भेटणार आहे पण आमचे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूचे एक एक व्हिडिओ डेली अपलोड होत राहतात आता का तुमचा सपोर्ट भेटला मला तर मी दिवसाला तीन काय चार चार प्रॉपर्टी मालकांचे व्हिडिओ इथं अपलोड करणार पण लोकांचं काय सपोर्ट भेटत नाही लोक म्हणतात की घर दाखवा आणि ते हे दाखवा आता हे स्वतः ओनर आलेले तर हे जाणून घेऊ की आपण ते घर दाखवलं का नाही त्याचा मला असं वाटतं तें, की त्यांच्या घराचा एक व्हिडिओ बनवलेला आहे तो डिस्कशन बॉक्समध्ये असणार आहे तो पण एकदा तुम्ही जाऊन बघू शकता पण एक एक वेळेस काय होतं की घराची शूटिंग काढायला चांगलं वाटत नाही ते का आणण्या वाटतं ते पण सांगणार मी पण मला असं वाटतं की माहिती द्यायला इझिली पडतो आणि एक एक वेळ असा असतो की घर लांब असतो आणि ओनर जे आहे ना बघा हे तरी बिचारे ओनर आपल्या ऑफिसमध्ये आले ते माहिती द्यायला ते इंटरव्ह्यू द्यायला आलेले पण एक एक ओनरला आपण काय सांगितलं की फोटो द्या किंवा व्हिडिओ द्या किंवा माहिती द्या तर ते द्यायला तयार नसतात आणि माहिती देतात ते व्हॉट्सअपवरती माहिती देतात आणि मी ती पाठांतर करून सांगतो आणि तुम्ही त्या ओनरला कॉल केला ना तर तुम्हाला ते फोटो वगैरे ते डायरेक्टली तुम्हाला पाठवून देणार आहे तर मंडळी अजून एक सांगतो मी की तुम्हाला पुण्यामध्ये पुण्यामध्ये आणि एरडा नागपूरचा या एरियामध्ये तुम्हाला मी माझा मला कॉल येतात लोकांचे काही लोक मला हे प्रश्न विचारतात की तो घराचा व्हिडिओ बघितलेला आहे आणि तो घर एवढा मोठा आहे असा आहे तसा आहे पण मी म्हणतो की त्या लोकांना की मा माझा जो एरिया आहे लोकेशन आहे तो पुणे एअरपोर्ट रोड या परिसरामधला आहे माझ्याकडे इकडं चौदा लाखापासून तर वीस पंचवीस या बजेटमध्ये सुद्धा असतात ओके okay, तर तुम्ही मला ह्या साईटचं सा, सांगा मला मी तुम्हाला दाखवणार ते घर पण आज डायरेक्टली आपल्या या चॅनलवरती थेट ओनर आलेले पण त्यांना प्रश्न विचारण्याच्या अगोदर मी तुम्हाला अजून एक आठवण करून देणार आहे की आमच्या या यूट्यूब चॅनलच्या मदतीने कितीतरी लोकांनी प्लॉट खरेदी केलेले आणि ई एम आयवर सुद्धा खरेदी केलेले आणि अजून एक तुम्हाला सांगतो की यवत सारख्या एरियामध्ये परिसरामध्ये तुम्हाला डायरेक्टली दहा गुंठे पाहिजे असेल स्वतःचे फार्म हाऊससाठी तर ते सुद्धा प्लॉट मौजूद आहे आणि ई एम आय वर तुम्ही घेऊ शकतात त्या व्हिडिओचा लिंक मी खाली दिलेला आहे बॉक्स बॉक्समध्ये तुम्ही त्यांना थेट जाऊन विचारू शकता थेट मालक आहे ते ओके अजून एक सांगतो की तुम्हाला केडगाव चोफुलामध्ये दहा गुंट्याचे शेतीचे प्लॉट खरेदी करायचे असेल तर ते सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे चला ओनर बसलेले त्यांना आपण प्रश्न विचारू त्यांच्याबरोबर आपण आता चर्चा करू की हिंदी मध्ये बोलायला लागणार बरोबर ना सिस्टर आपके में हिंदी में बात करनी है। ओके तो सिस्टर ये करताये की घर के आजूबाजू कोणता कोणता एरिया अच्छा आहे मिस फॅमिली राहीने जैसा मिस जैसे कि मार्केट है वहाँ पे क्या क्या मार्केट बहुत है दवाखाना है स्कूल है सब है इधर पे कोई चीज की कमी नहीं है सब टाइम पे अपना सब कुछ अच्छा होता है पानी अच्छा आता है सब कोई हाँ, पा, नहीं। पानी के ऊपर से मुझे बात याद आई कि पानी सुबह में कितने बजे आता है देखो एक जगह पे आता है सुबह छह बजे से पौने दस तक रहता है दूसरा साढ़े दस से साढ़े बारह तक रहता है पानी की कोई कमी नहीं पानी अच्छे प्रेशर से और अच्छा पानी आता है ओके okay, हाँ। सुबह दो दो बार आता है क्या पानी वो अलग अलग नल है हमारे नल को आता है सुबह छह से पौने दस तक पौने दस ओके बस हाँ। okay. पानी का कुछ भी प्रॉब्लम नहीं नहीं बिल्कुल okay. पानी का प्रॉब्लम नहीं है और आ, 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 जैसे कि यहाँ से एयरपोर्ट बहुत नजदीक है हाँ नजदीक एयरपोर्ट नजीक है यहाँ से स्टेशन जाने के लिए भी सब सोई है पूरा मार्केट इधर कोई बात का कमी नहीं है सिटी जैसा ही हो गया है इधर पूरा सिटी पूरा पूरा सिटी, सिटी के जैसा ही हो गया है और मैंने सुना कि कल्याण नगर बिल्कुल पास में दो पास में पड़ता है, है। कल्याण नगर पैदल भी गए तो भी कोई है नहीं पास में ही कोरेगा पास में विमान नगर सब पास में, पास में में है बिल्कुल हर देखने गए तो हर अलग अलग जो एरिया है स्टेशन सिर्फ छह किलोमीटर के आसपास है बरबर ना और ये आपको कितने में बेचना है ये मेरे को अभी सत्रह लाख में बेचना है सत्रह सत्रह लाख में सिर्फ सिर्फ आपको सत्रह लाख में जी। देखिए सिर्फ सत्रह लाख में ओनर को ये ये कितना मंजिल है तीन मंजिल घर है मेरा ये तीन मंजली का घर है एकदम तीन मंजली का घर है और तीन मंजली का घर है और ये देखने गए तो जगह कितना स्क्वेयर फीट है जगह डेढ़ सौ डेढ़ सौ स्क्र फीट अपन बोल सकते प्लॉट का एरिया ओके okay. और जैसे कि टू व्हीलर वगैरह तो आपको पार्क करना है तो थोड़ा भारी करना भार पड़ेगा सब गली में के बहुत लोग करते हैं जो खुले खुले में उनका होता है और जो गली में है वो भारी करते हैं। बिल्कुल बिल्कुल बाहर करते है ओके okay. और ये देखने गए तो ये बहुत कम बजट में हमें ये मिल रहा है ये घर जो है तो अच्छा यहाँ पे बैंक लोन बोले तो पर्सनल लोन हो सकता है यहाँ पे ओके okay. uh, और इसका जो uh, जो इसका खरीदी खत वगैरह कैसा क्या ये टैक्स पौती और ये मीटर के उस उसके ऊपर आपका खरीदी खत हो जाएगा हां जी ओके okay. और आपका नंबर जो है डिस्क्रिप्शन बॉक्स में दिया है और जिसको भी चा, चाहिए वो घर देखना है तो ये एरिया का नाम हमने बोला नहीं एरिया का नाम क्या है नागपुर चाल जकतना का हाँ ये ये जो घर है तो ये पुणे एयरपोर्ट रोड येरोडा नागपुर चाल में है ये घर और डायरेक्टली सिस्टर का नंबर आपको मिल रहा है डिस्कशन बॉक्स में और ये टोटल देखने गए ना तो तकरीबन मुझे ऐसा लगता कि ऊपर नीचे से 400 400 स्क्वायर फीट का होना चाहिए बरबर बर ना फोर हंड्रेड फीट का ऊपर नीचे से नी, नीचे नीचे क्या बनाया आपने नीचे किचन है बीच में हॉल है उसके ऊपर बेडरूम है ओके देखने गए तो नीचे किचन है ऊपर हॉल बनाया ऊपर बेडरूम है क्या बीच में हॉल है बीच में हॉल है बेडरूम में ऊपर बेडरूम बनाया उन्होंने पानी की भी अच्छी टाकी भी अच्छा है दो टाकी बिठाया है ओके सब सोई है वाला बाथरूम है कॉमन है किचन में ही किया हुआ है ओके ओके में पूरा बेहतरीन तरीके से एक फैमिली आराम से रह सकती है रह सकती ती, तीन चार लोग आराम, आराम से रह सकते हैं उसमें है। है। और अगर रेंट रेंट पर दिए तो उसका कितना आ सकता है एक सात आठ हजार अभी एक जन ने देखे गया मेरे से भी छोटा है वो तो दस हजार में देखे गया देखो क्योंकि यहाँ पे डिमांड है उतनी घर की क्योंकि यहाँ पे आजू बाजू जो है पूरा आई एरिया है पूरा जो कॉमर जोन ये सब सब नजदीक है हाँ, कॉमर जोन नजदीक है हर चीज यहाँ पे नजदीक नजदीक है नज़ीक इसके है। लिए यहाँ पे रेंट उतना है ओके देखिए वीडियो की अपन ने मराठी मधी के लिए होती आता मैं विडियो की समाप्ति अपन मराठी मधी करू आ, सिस्टर को एक बार वापस पूछेंगे कि आपको कुछ और बोलना है घर के बारे में नहीं मुझे यही बोलना है कि देखो जितना जल्दी हो सकता है मेरा कर दो बिलकुल जितना जल्दी सिस्टरचं बोलणं हे आहे की जेवढं लवकर हो सके तुम्ही तेवढं लवकर या कारण की प्रत्येक जे घर विकणारा जो माणूस असतो त्याला गरज असतेच पैशाची काही ना काही कोणाचा प्रॉब्लेम असतोच मनावर दगड ठेवून तो आपला एवढा मोठा घर विकतो बरोबर ना तर या तुम्ही त्यांचा नंबर दिले तुम्ही थेट त्यांना संपर्क करा आणि बघायला जावा तुम्हाला पसंत पडलं डील करा तुम्ही ओके पेपर वगैरे एकदम क्लिअर आहे काही प्रॉब्लेम नाही तुम्ही येऊन बघा एकदा ओके चला पण त्यांना वरती संपर्क करा आधी ओके भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी चैनल वरती जय महाराष्ट्र जय जय पुणे